सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 25 दिसंबर बड़ा दिन है, सभे कोई के मेरी क्रिसमस। इसरो छोड़ल सबला भारी बाहुबली उपग्रह, रचल इतिहास। राजनीतिक ऐंटा घासकित देख 20 बच्छर बाद शिवसेना उद्धव और मनसे के बीच गठबंधन के ऐलान। 24 जनवरी से स्पीड पोस्ट 48 घंटा में एक जगह से दूसरा जगह चल जाए। प्रभु श्री राम के सोना और रतन जड़ल कृति अयोध्या पहुंचल। स्वदेशी आकाश एनजी के सफल ट्रायल, वायु रक्षा के भेटायल नया ताकत। चांदी 2.27 लाख रुपया के नया रिकॉर्ड पर पहुंच गया। सेंटेक्स 116 अंक नीचे लुढ़कल। अब भारत में शंख एयर, फ्लाई एक्सप्रेस और अल हिंद एयर उड़ान भरल। भारत नेपाल सीमा पर साधु वेश में तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। ओकरा भीर से 8 किलो गांजा बरामद कैल गेल। लीबिया के सैन्य प्रमुख जनरल मोहम्मद अली अहमद अल हदाद के तुर्की विमान दुर्घटना में हो गई मौत। कनाडा में भारतीय महिला हिमांशी के हत्या, घर में मिला लाश। चुनाव टाले लेल शरीफ उस्मान हादी के हत्या कैल गेल। सऊदी अरब में 30 बच्छर बाद गिरल बर्फ, ऊंट भी है परेशान। अमेरिका में 30 गो भारतीय के कैल गेल है गिरफ्तार। बोध गया में थाई बौद्ध भिक्षुक फरा फलद पान्या के तबियत बिगड़े से हो गई मौत। प्रभु यीशु के जन्म पर कैल गेल विशेष प्रार्थना, आज चर्च में जुटतन लोग। डोभी पुलिस 2 गो ट्रक से 1490 कार्टून दारू बरामद कैल। बोध गया बोधि वृक्ष के नीचे गुंजल पाली आओ संस्कृत के मंत्र। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत में हॉकी खिलाड़ी हार्दिक सिंह के दिल जाए खेल रत्न। विजय हजारे ट्रॉफी में वैभव सूर्यवंशी, साकिबुल गनी, ईशान किशन और रोहित शर्मा जड़लन शतक। इंग्लैंड के बॉलर जोफ्रा आर्चर के मोच आयल, जकरा चलते वो सीरीज से हो गलन बाहरे। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी बिहार में ठंडा और रहा है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।